अस्सलाम वालेकुम जी, welcome to my YouTube channel beyond the screen with Hina Gul ji. मुझे आपको बस ये थोड़ा सा दिखाना था। अच्छा, हम पहुंच गए, मैं आपको दिखा देती। वैसे तुम यहाँ पर अभी आए थे हवेली पर, मैंने आपको दिखाया था अमान का कि मैं वहाँ से इस तरह की चटपटी चीज़ें खाती हूँ, दही पूरी ये वो जो भी है। लेकिन अब हम जब से पुर्तगाल से वापस हम अलग अलग चीज़ें भी ट्राई कर रहे होते हैं जी। तो हम अलग अलग चीज़ें ट्राई, अलग अलग शॉप से चीज़ें ट्राई कर रहे होते हैं, तो यहाँ पर सारी चीज़ें अच्छी मिलती हैं। ये तो है हवेली HP, ये पंजाबी है, सारे अंदर सिख भाई हमारे बैठे हुए हैं, उनकी शॉप है ये। तो खैर, दिखा रहा मुझे ये था कि आज इतना गंदा वेदर हो रहा है। अब चलिए, मैं यहाँ से निकलती हूँ, फिर मैं आपको रोड पर जाकर दिखाती हूँ। जैसे अभी तो जे पाकिस्तान में त हींअर मींहुं पिया वसनि, मुंहिंजी मदर बि ॿुधायो त हींअर हैदराबाद में थधियूं हवाउनि सां गॾु मींहुं पिया वसनि, पर असां वटि ज़ुल्म लॻो पियो आहे जी। असां वटि त ज़ुल्म लॻो पियो आहे। असां वटि हिकु पंहिंजो छा चवंदा आहिनि, मिटीअ जा तूफ़ान आहिनि, मिटीअ जा मींहुं आहिनि। असां वटि वेदर ॾाढो गंदो लॻो पियो आहे। त हींअर हितां निकिरूं, हितां वठण आई आहियाँ हिकिड़ी रगड़ा चाट, ॾाढी सुठी मिलंदी आहे हिते, ऐं ॿियो समोसा चाट। त हींअर मुंहिंजो दिलि पियो चयो, असीं निकितासीं कंहिं कम सां, त मां हसबैंड खे चयो चलो हाणे हितां निकिता ई आहियूं। मूंखे असल में शॉप तव्हांखे ॾेखारिणी हुई जितां मां हीअ सामान वरितो। ॾिसां थी अगरि हितां निकिरूं था, नज़र अची थी वञे, त मूंखे उहो तव्हांखे शॉप ॾेखारिणी हुई। त ईदी नाले सां आहे, जेके हिते कुवैत में रहनि था उन्हनि खे ख़बर हूंदी, सालमिया में आहे, ईदी शॉप आहे। उते पाकिस्तानी, इंडियन सभु शयूं मिलंदियूं आहिनि, भाॼियूं मिलंदियूं आहिनि। त जेकी मूंखे वेजिटेबल वग़ैरह वठणी हूंदी आहे, इंडियन पाकिस्तानी, ख़ासि कर त हितां पंहिंजो सवा मिर्च वठणु ईंदी आहियाँ, ग्रीन चिली, उहा वठणु ईंदी आहियाँ हिते, जो इहे हर जॻह ते नाहे मिलंदो। कुझु आहिनि इहे त हिते बकाला वग़ैरह, मतिलबु शॉप्स आहिनि हिते, त बकाला चवंदा आहिनि नंढनि नंढनि दुकानुनि खे, त उतां मिलंदा आहिनि। त उहे वठणु आई हुअसि हिते ख़ासि। सो मुंहिंजो आया आहियूं त पोइ हाणे चाट वठंदा वञूं। असां घर शिफ्ट कयो, पहिरीं असीं हिते सालमिया में रहंदा हुआसीं, हाणे असीं ॿिए इलाइक़े सलवा में शिफ्ट थी विया आहियूं। सो मुंहिंजो आई आहियाँ त चाट वठंदी वञा, त पर वेदर एतिरो गंदो। हा, मूं ॻाल्हि पई कई न शॉप जी, त आउं तव्हांखे शॉप ॾेखारियाँ। हा, पर उते मूंसां सीन छा थी वियो हिकिड़ो। अच्छा, इहो सीन तव्हांखे उर्दू में थी ॿुधायां। अच्छा, मेरे साथ वहाँ सीन क्या हो गया कि हमें कार पार्क करनी थी उनकी पार्किंग में, लेकिन एक कार जबरदस्ती घुस कर ना आ गई पार्किंग में। हस्बैंड ने बहुत उनको हॉर्न दिया कि भाई हटो हटो, लेकिन कोई ढीठ अंकल थे जो वो हटे तो नहीं। तो मुझे तो बहुत गुस्सा आया, हमने खैर कहीं और पार्क कर दी। तो फिर मैंने जाकर उनको बजाकर, इनकी विंडो बजाकर मैंने कहा कि अंकल, हम कितनी देर से, मेरे हस्बैंड आपको हॉर्न दे रहे थे कि आप गाड़ी हटा दो, आपने हटाई नहीं, आप जबरदस्ती आकर पार्क कर दे। और उनको इतना गुस्सा आया, मुझे कहते हैं, एक्सक्यूज़ मी, मेरे पास रेडियो बहुत तेज़ चल रहा था, I didn't listen। और फिर कहते हैं, और mind your language, I am not uncle, I am 35 years old। और यकीन करें, वो गंजे बाल सफ़ेद, तो वाला माफ़ करिए, इतना हंसना नहीं चाहिए, लेकिन वो चिढ़ गए कि मैंने उनको अंकल क्यों बोला। अब उनकी इस बात पर जब मैं चिढ़ कर आई थी, मेरी हंसी निकल गई। तो मैंने कहा, फिर भी आपको इस तरह नहीं करना चाहिए था, हमें पार्क करनी थी। अच्छा, मगरिब की आज़ान हो रही है। तो खैर, तो वो उस सीन की वजह से मैं शॉप पर जो थी, मैं वो रिकॉर्डिंग भूल गई। मैं आपको दिखाती बाहर से ईदी शॉप। तो जी, हमारे पास मगरिब हो गई है और बस हम घर भागते हैं, क्योंकि मगरिब के टाइम लोग बाहर निकलते ही नहीं है। इस टाइम हम लोग, मतलब कोशिश यही होती है कि हम लोग अपने घर पे ही हों, कहीं दूर दूर ना जाएं, लेकिन बस थोड़ी देर हो गई हमें। तो चले, अभी ले ले हम यहाँ से, फिर मैं रोड पर आपको दिखाती हूँ कि कितना गंदा वेदर हो रहा है। तो मैंने कहा छोटी सी रिकॉर्डिंग मैं आप लोगों के लिए रिकॉर्ड करूँ और आपको दिखाऊं कि माशाल्लाह अभी मानसून की बारिशें हो रही हैं हर तरफ, पूरे पाकिस्तान में हो रही हैं, इंडिया में भी हो रही हैं, लेकिन हमारे पास पूरा जो ये टाइम रहता है समर का, बहुत गंदा वेदर रहता है। तो चलिए, आज़ान हो रही, मैं आपको बाद में बताती हूँ, मतलब दिखाती हूँ जी। तो बस मैं आपको, हम लोग निकल गए वहाँ से चाट वगैरह लेकर। जो लेने आए थे वो तो नहीं मिली, लेकिन कुछ ना कुछ बस लेकर जा रहे हैं। तो जी, ये जो सालमिया का इलाका है, यहाँ पर मोस्टली जो है इंडियन पाकिस्तानी रहते हैं, तो ये मुझे बहुत अच्छा लगता है, क्योंकि रौनक वाला इलाका लगता है मुझे ये। हर टाइम चहल पहल लगी हुई होती है यहाँ पर, रौनक होती है, तो बहुत मज़ा होता है यहाँ पर और सारी खाने पीने की चीज़ें भी यहीं पर ही मिलती हैं। तो खैर, बस अभी हम निकले। मैं अब रोड पर आ जाए तो मैं आपको दिखाती हूँ कि कितना गंदा वेदर हो रहा है। हम घर से निकले, हस्बैंड मुझे कह रहे थे कि देखो देखो, क्लाउडी वेदर हो रहा है। मैंने कहा, लग तो नहीं रहे, मुझे कहीं से बादल दिख तो नहीं रहे। लेकिन जैसे हम घर से बाहर निकले तो पता लगा कि भई झुड़ न आहे, त मिटी आहे ऐं सा बि ख़तरनाक मिटी एॾी जो तक़रीबन माण्हू मास्क पाए वेठा हुआ, मास्क लॻाए छॾियो अथनि, त एतिरी मिटी थिए पई, तमामु घणी मिटी आहे। त चलो, फ़िलहाल जिते नज़र ईंदो तव्हांखे ॾेखारियां थी, फ़िलहाल किथे बि नज़र कोन। اسان جو هتي سالميا گارڊن آ. جڏهن زيد منهنجو هتي ٽيوشن پڙهڻ ايندو ته پوء آئون ۽ منهنجو هسبنڊ اسين هتي واڪ ڪرڻ اينداسين. پورو ڪلاڪ اسين هتي پنهنجو واڪ ڪنداسين جيستائين زيد جو ٽيوشن هلندو هو. ننڍڙي هڪڙي وين بيٺي آ کائڻ پيئڻ جي لاء ڪجهه سامان وغيره. شام ٿي وئي آ ته سڀ لائٽس وغيره به آن ٿي ويون آهن. پر هي ڏسو جي آپ ڪو دک رها هوگا سامني ڪتنا ڌند هي. और अभी तो मेरा ख्याल है कम हुआ है, जब हम घर से निकले थे उस टाइम तो ज़्यादा ही था, लेकिन बहुत गंदा वेदर हो रहा था। और हमारे पास आजकल इतनी इतनी शदीद गर्मी हो रही है कि पता नहीं चल रहा कि कब गर्मी से जान छूटेगी हमारी। बहुत ज़्यादा गर्मी हो रही है। جي سامهون توهان کي بلڊنگ نظر ايندي هوندي جيڪي ڌنڌ ۾ ڦاٿل آ ته اها مٽي جي ڪري نظر نه پئي اچي جو الاهي الاهي مٽي ٿئي پئي. اڇا، اسان وٽ جيئن مون توهان کي ٻڌايو نه، هتي سياري ۾ مينهن ناهن وسندا صرف سوري، اونهاري ۾ مينهن ناهن وسندا، صرف سياري ۾ وسندا آهن، ته اسان کي مينهن جو انتظار ڪرڻو پوندو آهي. پر گرمي تمام گهڻي ٿي ٿئي ته شڪر آهي هتي لائٽ نٿي وڃي، اي سي هلي ٿو هر ٽائيم ته پنهنجو سڪون آهي. بس اهو اسين ٻاهر نٿا نڪري سگهون اهڙي ٽائيم ۾. اسين پورو ڏينهن ويٽ ڪري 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 پوء شام جو نڪرندا آهيون ٻاهر. اڄ ته شام جو ڏسي اها حالت آهي. خير پتہ ني قسمت سٺي، توهان کي ايڏو خاص نظر ڪونه پيو اچي. ڀئي الاهي ڌنڌ هئي، توهان چوندا ته هن ڌنڌ ڌنڌ ڪري ڏيکاري پئي، پر آهي ڪونه، پر الاهي هئي. الائي ڪيڏانهن وئي، شايد شام سان گڏ گهٽ ٿي وئي آهي. پر خير پنهنجو چلو توهان ٿورا گهڻا نظارا ئي ڪري وٺو ڪويت جا. ان کان هونئن ئي گهٽ نڪرندي آهيان ٻاهر. ڪجهه رڪارڊنگس ڪئي هئن مون توهان جي لاء، پر انشاء الله آهستي آهستي آئون توهان کي ڏيکاريندس. سو بس جنهن علائقي ۾ هئاسين سالميا، مان توهان کي ٻڌايو، توهان سان بس نڪري آياسين. هي جيڪو رستو هي وڃي پيو رائٽ سائيڊ تي، اهو اسان جي گهر جي طرف وڃي پيو. ان کان پوء سامهون جيڪو به ليفٽ تي جيڪو به سڄو رستو آهي، سڄو سي سائيڊ جو آهي، ته اتي جڳهه جڳهه تي ننڍا ننڍا پارڪ وغيره به آهن ٺهيل، ته توهان ڪٿي ڪار وغيره بيهاري واڪ به ڪيو، توهان اتي پارڪ ۾ وڃي ويهو. ته انشاء الله ويدر ٿورو سٺو ٿئي ته انشاء الله پوء آئون توهان کي ڏيکاريندس اهو به. जी यहाँ पर सारे 5 स्टार होटल्स हैं। ये एक हो गया रेजिडेंस, कौन सा था? रेजेंसी। रेजेंसी, हाँ जी, एक रेजेंसी था और एक और आगे आएगा। यहाँ से हमने जैद के बर्थडे का, हर महीने उसके हम लोग बर्थडे करते थे। जैद की जब से पैदा हुआ था, हर महीने उसकी बर्थडे का केक काटते थे रेडिसन ब्लू से, तो वहाँ से हम लोगों ने पूरा साल जैद के नाम पर केक खाया है, टेरामिसू केक। हाँ, टेरामिसू केक हम लोग खाते थे। तो जैद को पिक्चर्स दिखाते हैं तो कहता है कि मैं तो खाता नहीं था। मैंने कहा, नहीं, आपके नाम पर हमने खाए भी वो सारे केक। तो बस ये इस तरफ इस तरह की वो 5 स्टार होटल्स वगैरह भी हैं, अच्छी अच्छी शॉप्स भी हैं, शॉप्स नहीं, क्या कहते हैं उसको, रेस्टोरेंट्स वगैरह हैं यहाँ पर इस तरफ। तो ये पूरा ऐसे भरा और जो घर दिख रहे हैं, घर के पीछे फिर एक सी साइड है। जो घर आपको दिख रहे हैं दूर से, जिन घरों के बाद फिर एक सी साइड उस तरफ। तो वेदर थोड़ा सही होगा तो फिर इंशाल्लाह वो भी आपको दिखाएंगे। तो वैसे जी रात हो चुकी है और रात का टाइम बहुत मुझे खूबसूरत लगता है यहाँ पर, क्योंकि लाइट्स जब यहाँ पर सारी ऑन हो जाती हैं तो बहुत खूबसूरत लगता है। अभी देखिए धुंध भी बहुत कम हो चुकी है, तो इसलिए जो दिखानी थी, जिस टाइम मैं निकली थी मैं उस टाइम रिकॉर्ड करती, तो उस टाइम जहन में आया ही नहीं रिकॉर्ड करना। तो मैंने सोचा कि चलो मैं आपको वापसी में दिखाऊंगी, लेकिन वापसी में एक इतनी है नहीं, लेकिन चले थोड़ा बहुत मैंने आपको ये दिखा दिया। ये क्या है? होटल है। जी, ये भी एक होटल है। नाम तो होगा इसका। सुमरता। जुमरता। ये कोई सुमर्द होता है। जमरुद। मोती, मोती। अच्छा, जो मोती होता है उसके नाम से थी ये। वैसे कुवैत है बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत है जी। तो कुवैत है तो बहुत खूबसूरत, लेकिन बस ये कि गर्मी बेहाल कर देती है। यहाँ पर गर्मी बहुत होती है, तो जब गर्मी नहीं होती जी, अभी मैं आपसे बात कर रही हूँ तो वो रेडिसन ब्लू गुजर गया जहाँ से बता रही थी कि हम लोग जैद का केक खाते थे, तो मुझे आपको दिखाना था, लेकिन चले नेक्स्ट टाइम दिखा दूंगी। तो गर्मी ने बेहाल किया, वरना है बहुत खूबसूरत। फिर जब वेदर अच्छा होता है फिर हम लोग निकलते हैं तो बहुत इंजॉय करते हैं, पिकनिक भी करते हैं, पार्क वगैरह जाते हैं। फिर हम लोग इतना मॉल्स वगैरह नहीं जाते, फिर हम मोस्टली कोशिश करते हैं कि आउटडोर ही हम लोग एक्टिविटीज़ करें। तो जब बस हमारा घर भी आने वाला है तो बस मैंने कहा छोटी सी मैं आपके लिए रिकॉर्डिंग कर लूँ। तो आप मुझे बताइएगा ये आपको छोटी सी मेरी रिकॉर्डिंग कैसी लगी, मुझे कमेंट्स करके ज़रूर बताइएगा। तो चलिए मुझे इजाज़त दें, फिर इंशाल्लाह किसी और वीडियो में मिलते हैं। अपना ख्याल रखिएगा, मुझे अपनी दुआ में याद रखिएगा। अल्लाह हाफिज़। जी ही मां कुझु शॉर्ट्स ठाहे रखिया हुआ पंहिंजी टिकटॉक जे लाइ या फेसबुक जे लाइ, पर मां चयो मां कुझु ॾेखारियां त सही यूट्यूब ते बि, त केतिरी धुंध हुई। ته ان لاء مون هتي بس اهو ٿوري هڪڙي ويڊيو لڳائي ڇڏي آهي تاڪه توهان ڏسو تاڪه اهو نه لڳي ته ڀئي هن ڪوڙ پئي ڳالهايو، ڪا ڌنڌ نه هئي. ته هي حالت ڏسو جنهن مهل اسين وياسين پئي ته مون ته توهان کي صرف واپسي جو ڏيکاريو مغرب جي ٽائيم جو، پر جڏهن اسين وياسين پئي ته ڏسو اها حالت هئي، ڪيتري ڌنڌ هئي. ته مون کي لڳي پئي هئي، مان چيو نه ڀئي ڪا نه ڪا ويڊيو مون کي هتي لڳائڻي پوندي تاڪه توهان کي خبر پوي ته هن ڪوڙ نه ٿي ڳالهائي. بس توهان هي ڏسو ۽ مون کي هاڻي ڏيو اجازت. الله حافظ.